शुक्ला जी राम राम। राम राम डमरू, का हाल बा? सब बढ़िया बढ़िया शुक्ला जी। ये कन्हैया भैया हुआन, हमार गांव के रहे वाला। यही जन नौकरी खोजे आयल बड़े। अगर अपने यहाँ कोई काम मिल जाए तो बड़ा मेहरबानी हुई शुक्ला जी। कैले पढ़ल बड़ा? जी हम पढ़ल लिखल नहीं की। तब तक तोरा लायक एक एक काम बा। ऊ जौन ट्रक लगल हा ओकरा पर से बोरी उतारा और गोदाम में गाजा। चलो शुरू हो जाए। ई सफर जिंदगी के ऐसन ना जाने आवे दिन कैसन। ई सफर जिंदगी के ऐसन ना जाने आवे दिन कैसन। तूफान के जे ललकारे आकाश के दीना पारे ना कभो भी हिम्मत हार हार। जिंदगी के दुसर का नाम यार संघर्ष। हाँ ये संघर्ष संघर्ष। दहाड़ संघर्ष हवे दुख के पहाड़ संघर्ष हवे। जब आवेला जोर अजमावेला मंजिल के राह संघर्ष हवे। जिगरा के चाह संघर्ष हवे। दहकावेला उचकर चलावेला जे तारे लहर कपेड़ा पार करेला बेड़ा ना कबो भी हिम्मत हार हार। जिंदगी के दुसर का नाम यार संघर्ष। हाँ यह संघर्ष संघर्ष संघर्ष। हाँ